सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, आज एगो बहुत बड़ सवाल रउआ लोग के बीच हम लेके आइल बानी अमरपाली दुबे से जुड़ल। जी हाँ, रउआ लोग सुनम तो 2 मिनट खातिर रउआ लोग सोचेम काहे कि भाई कुछ बात ही ऐसन बटे। कारण बा ई है कि सबसे ज़्यादा सवाल उठ रहल बटे कि आखिर अमरपाली दुबे सबसे ज़्यादा कौना हीरो के पसंद करेली, पवन सिंह के पसंद करेली कि खेसारी लाल यादव के पसंद करेली। रउआ लोग के दिमाग झकझोर देलस नु क्वेश्चन। जी हाँ, एकरे आंसर हम लेके रउआ लोग के बीच एगो न्यूज के माध्यम से हम बतावे जा रहल बानी। रउआ लोग न्यूज अंतिम तक सुनेम। हम बतावे जा रहल बानी कि अमरपाली दुबे आखिर सबसे ज़्यादा केकरा के पसंद करेली। जी हाँ, बराबर चर्चा बनल रहेला। तो अमरपाली दुबे से जब ये बात के जिक्र करी गई तो उ बतावेली हमेशा कि हमरा खातिर दोनों लोग सुपरस्टार बा। जी हाँ, पवन सिंह के भी पब्लिसिटी उतने बा जितना खेसारी लाल के बा। जी हाँ, जहाँ तक गायकी के सवाल बा तो पवन सिंह उम्दा गावेलन, तो जहाँ डांस के सवाल बा खेसारी लाल यादव के फिर बात का पूछे के बड़ लोग जानते बनी कि खेसारी लाल यादव के डांस के चर्चा यहाँ तक ले ना बहुत दूर दूर तक ले सुने के मिलेला। आ गायकी के जहाँ तक ले बात बटे तो पवन सिंह के तो भाई कोनो जोड़े जवाब निखे, काहे कि ई सुपर स्टार के ऊपर स्टार बनन। तो दोनों जना में अलग अलग डिफरेंट के क्वालिटी बा, लेकिन स्टार सुपर स्टार दोनों जना बा लोग उ दोनों जना के बहुत बढ़िया से पसंद करली। कहली कि खेसारी लाल के भी पब्लिक उतने मांग करे बा जितना पवन सिंह के मानेला। हमू उनका लोग के दोनों जना के बराबर आशीर्वाद प्यार हमनी के संबंध मित्रता बन रहेला। भोजपुरी के सुपर स्टार दोनों हलो पवन सिंह खेसारी भी जब निरहुआ के बारे में बात करी गई तो निरहुआ जुबली स्टार के कहली अमरपाली दुबे कि दिनेश जी तो दिनेश जी हैं। जी हाँ, रुआ लोग के खबर ऐसे ही लियावत रहे सन। भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग के पीछे ऐसे ही आवत रही। लाल बटन दबा के सब्सक्राइब करिए और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट